नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। आज की खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर फिल्म आ रहल बा जोना के शूटिंग हो गईल बा स्टार्ट। जी हाँ, और ई फिल्म के नाम बा लाखन सिंह। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी पोस्टर रिलीज हो गईल बा लाखन सिंह जी के। लेकिन ई अभी वैसे ही प्रमोशनल तौर पर बनावल गईल पोस्टर बा। अभी ही फिल्म के शूटिंग शुरू भइल बा उत्तर प्रदेश के गोरखपुर शहर में, जोना में पावर स्टार पवन सिंह जी डाकू के किरदार में नजर आई हैं। जो शूटिंग के सेट के फोटो बा वो आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। तब पावर स्टार पवन सिंह जी के ई जबरदस्त फिल्म की शूटिंग शुरू हो गईल बा। और ये फिल्म आप लोगन के अगला साल यानी कि साल 2024 में थिएटर्स में देखे के मिली। होली तक ये फिल्म आ सकेला। फिलहाल तो अभी एक शूटिंग शुरू हो गईल बा और कुछ दिन अभी एक शूटिंग चली, ओकरा बाद पोस्ट प्रोडक्शन के काम हुई और वो ख़त्म होला के बाद में एक पोस्टर, ट्रेलर, टीजर ये सारा रिलीज होके आप सबके बीच में फिल्म सिनेमा हॉल में अगला साल होली तक आ सकेला। एकरा बीचे आप लोगन के एगो और अपडेट दे दी कि हमनी के चैनल भोजपुरी प्लस अब आप लोगन के व्हाट्सअप पर भी अपडेट दी। तो एगो लिंक देले बानी नीचे व्हाट्सअप के ऊपर, ओके करी और जाके हमनी के व्हाट्सअप के चैनल भोजपुरी प्लस के ज्वाइन कर ली। भोजपुरी के सारा अपडेट आप लोगन के उहो चैनल पर मिलते रही बराबर से। जितना यूट्यूब पर मिलेला हो से भी कई ज़्यादा ऊपर राइटिंग में मिली और भी बहुत सारा कुछ आप लोगन के देखे के मिली। तो अगर अपडेट पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे। मिलम अगला वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।